रौरे मन के एक बार फिर से जय मसीह की जोहार और आशा करत ही मोय तोहरे के परमेश्वर बहुत ही भला चंगा राइख है। सच में प्रभु दया करलक और बहुत दिन के पीछे यह रकम से फिर तोहनी के सन्मुख में परमेश्वर के वचन के लेके आए लगिन प्रभु सहायता करलक, उकर लगिन मोय प्रभु के दहे दिल से धन्यवाद देती। तो समय के ना गवाते हुए मोय जल्दी से जल्दी आगे बढ़ जाम, प्रभु हमनी के सहायता करू और आशा करा थी कि तोहनी परमेश्वर के वचन के सही रीति से का है के और का ना है के वो बातों के बोले के लगिन या समझे के लगिन प्रभु सहायता करा थे, उकर लगिन मोय प्रभु के दहे दिल से धन्यवाद देती। तोहनी देखो था आज मोय घरे वीडियो के नाई बनाथो, असल में मोय अरुणाचल के जोनटा बगान है ये बगान में आ हूँ और ये बगान में विशेष करके जोनटा समय मोय पा हूँ फ्री समय, यहाँ बिल्कुल सुनसान है, चारों बटे एकदम निजान है नी क्यों न खाए परमेश्वर के उपस्थिति के अनुभव करे के लगिन बड़ा अच्छा लगेला ऐसा जगह में, सुनसान जगह में, और परमेश्वर एक समय दे है उकर लगिन जल्दी से जल्दी हमनी जाबोई। तो प्रियो मन हमने देखाते रही कि मंडली में प्रोफेट अपोस्टल के देख ली, प्रोफेट के देख ली, अपोस्टल के देख ली, न हो जानो भविष्यवक्ता के देख ली और विशेष करके पासोनी के देख ली और एखान विशेष करके हमने देखबोई प्रचारक के देख ली, प्रभु के दास, हाँ सुसमाचार प्रचारक के देख ली, चरवाहा जेके नी कि हमने पास्टोर कहिला उस ओके देख ली। अखान जल्दी से जल्दी हमने देखबो यो कथा के जे मंडली में विशेष करके और के रहे ना ओके देखे के लगिन परमेश्वर हमनी के सहायता करू। तो मैं पढ़ा थी तोहनी कर लगिन इपिसियों की पत्री इपिसिया বিলাকৰ পত্ৰ 4 অধ্যায় তাৰ 13 পদত এনেকৈ লিখা আছে, মই আছামিজ में पढ़ा थी, ठीक है। তেওঁ কিছুমানক পাচনি, কিছুমানক ভাৱবাদী, কিছুমানক শুভবাৰ্তা প্ৰচাৰক, কিছুমানক ৰক্ষক আৰু শিক্ষক হ'বলৈ দিলে। तो हमनी पासोनी देख ली, भाववादी के देख ली, शुभवार्ता प्रचारक के देख ली अर्थात इवांजलिस्ट के देख ली, কিছুমানক ৰক্ষক অৰ্থাৎ পাষ্টৰ যেকে हमनी পালক भी बोलिला নহয় জানো ওকে देख ली। এখন শিক্ষক আছামিজ में लिखा है শিক্ষক, in English we call teacher, teacher बोल के बोलिला इंग्लिश में নহয় जानो, और हिंदी में उपदेशक। तो बाइबल में एखान हमनी का देखा थी उपदेशक के। तो जखान परमेश्वर मंडली के स्थापना करलक तो मंडली में ई सब के भी का करलक परमेश्वर का करलक अपॉइंटमेंट दिलक के का रकम अपॉइंटमेंट दिलक के का प्रथम में देखा थी पासोनी आहे, भाववादी आहे, शुभवार्ता प्रचारक आहे, माने सुसमाचार के प्रचारक आहे, आरो रक्षक माने पास्टर ऊ आहे, हैं सुसमाचार प्रचारक अर्थात इवांजलिस्ट आहे। एखान हमने का देखा थी शिक्षक, टीचर, उपदेशक ओके हमने यहाँ देखा थी। और मंडली में हमनी जखन देखबो बाइबल के और एक एक भागों में जखन हमनी जबोई तो वो सब के हमने मंडली में के रहे ना वो सब के हमने देखा थी। लेकिन यहाँ एक बात टा क्लियर करबोई, शिक्षक वो है के जे केहू भी बाइबल लेके खड़ा होई के प्रचार कर देबेन होले वो शिक्षक हो जाएला, टीचर हो जाएला या उपदेशक हो जाएला, ऐसा न होय दे केहू भी प्रचार करे के पारे ना। हमनी वचन में पढ़ी लानो शैतान भी वो करेला और बोलेला। लेकिन हमनी याद रखे के लगे ई कथा टके कि शिक्षक जोनटा टीचर परमेश्वर के आत्मा में होय करके वचन के पवित्र शास्त्र वचन के निगूढ़ तथ्य कथा के हमनी के बीच में आनेला, वो है के गिफ्ट पावा हुआ, ठीक है। तार माने वो का पा है परमेश्वर से वो गिफ्ट पा है जे निकी वो परमेश्वर की आत्मा की अगुवाई से वो प्रभु के वचन के सुंदर से प्रचार करेला हमनी के माजे, वो है के शिक्षक बा टीचर बा उपदेशक, वो मंडली में आए, ठीक है। दूसरा हमनी मंडली में आरो विशेष जन है ओके हमनी देखबोई और जेके मंडली में विशेष करके उमान के बहुत डांगोर माने हाथ है और ओके के है केन हमनी जानीला मंडली के एल्डर मन, कलिसिया के परचीन मन। आसामिस बाइबल में लिखाला है পাঁচনি কৰ্ম 20 অধ্যায় কেৰ 17 পদ में, পাছে তেওঁ মিলিতৰ পৰা ইপিচলৈ মানুহ পঠাই মণ্ডলীৰ বৃদ্ধ লোকক মতাই আনিলে। यहाँ आसामिस में वृद्ध लोग बतल जा है, ठीक है? एल्डर्स के एल्डर माना है। मंडली में एकटा एल्डर नहीं रहेला, दुईटा रही, तीनटा रही, चारटा रही, पांचटा रही, माने केबाटाও एल्डर मंडली में होइक परे ना। परचिन ऊ है के जे आत्मिक रीति से मंडली के चलाएला, आत्मिक रीति से मंडली के चलाएला, हर एक बातों में मंडली के देखभाल करेला। तो मंडली के चलाने वाला और दूसरा क्यों नहीं है के प्रत्येक लोकल मंडली, ठीक है, प्रत्येक स्थानीय मंडली के परचिन मान है केन मंडली के चलाने वाला। और একটা পদ মই পড়ত हो, विशेष करके तोहनी के लगिन, प्रथम पितर 5 অধ্যায় তাৰ 1 আৰু 2 পদ। यहाँ লিখালা है, এতেকে খ্ৰীষ্টীয়ৰ দুখ ভোগৰ সাক্ষী আৰু প্ৰকাশিত হ'বলৈ উদ্যত হোৱা ঐশ্বৰ্য সহভাগী যি মই, ময়ো লগৰ এজন বৃদ্ধ লোক হৈ তোমালোকৰ মাজত বৃদ্ধ লোকক এই মিনতি কৰিছোঁ। ओके, तो यहाँ भी वृद्ध लोग माने मंडली के। और पहला तिमोती अध्याय 3 में 1 से लेके पढ़ले से वहाँ हमने गम पाइला कि कलिसिया के एल्डर के, मंडली के परचीन मान के, मंडली के परचीन मान या कलिसिया के एल्डर मान का रकम से मंडली के देखभाल करे ना। तो मंडली के संभालने वाला वहाँ नीच कमाई कर लगिन न होय, अपन कोनो अपने आप के माने मंडली के बॉस बन के মই সব হেকি, মই জনটা बोलो मुटा सुनबा, ईशान न होय। वहाँ लिखा है नम्रता के साथ, प्यार के साथ, मोहब्बत के साथ। प्रभु के वचन एकदम क्लियर बताते, एल्डर, कलिसिया के एल्डर अर्थात कलिसिया के प्राचीन मंडलीर वृद्ध लोग ऊ है के वृद्ध माने एकदम बूढ़ा हो गलक, आँख देख नहीं पाते और का बोले ना, कान भल से सुन नहीं पाते और माथा के चूल एकदम पाइक जा है, ऊ वृद्धों के बात नहीं बोलो थे। इटा आत्मिक रीति से एकटा मंडली के प्राचीन ऊ भी होइक परेला यदि जवान छोकरा है के, लेकिन आत्मिक ज्ञान है, परमेश्वर के भय मानेला, परमेश्वर के प्यार करेला, परमेश्वर के वचन के आधार में चलेला, तो ऊ जवान छोकरा भी वो मंडली के प्राचीन होइक परेला, उटा बाइबल बताते है, ठीक है? तो हिया जोनटा वृद्धो इटा ई एकदम बूढ़ा मनुष्य के नहीं बोलत है, असल में आत्मिक रीति से जिया है, ठीक है? वृद्ध लोग माने हमने आसामिस में पढ़ले से ईसान लगी कि मंडली कर कोनो भी बूढ़ा मनुष्य के आका हुआ, तो बहुत बूढ़ा मनुष्य सादा के बनाई बनाई के खाते रहे ना, तो वो मंडली के वृद्ध होले का होला? वो तो एखान भी सादा खाते है, নহয় जानो? तो वो आत्मिक रीति से कोनो मजबूत परिपक्व नहीं हो है, माने एखान भी वो शारीरिक रीति में है, शरीर के रीति में। तो प्रभु सहायता करू। विशेष करके हमने शिक्षक के देख ली और विशेष करके मंडली के एल्डर ऊ है के जे सच में मंडली के चलाएला, मंडली के देखभाल करेला, ठीक है? हर एक बातों में मंडली के एल्डर वो मंडली के लेके चलेला। तो हमने देख ली पिछले दिनों से लेके आज तक भविष्यवक्ता और विशेष करके जेके हमने पासोनी बोला थी, अपोस्टेल, নহয় जानो, पास्टर, इवांजलिस्ट और यहाँ एखान हमने देखा थी टीचर, शिक्षक। आसामिस में एखन पढ़ ली शिक्षक बोल के, उपदेशक जेके हमने कहिला और मंडली में एल्डर्स, ईमान मंडली के चलाएना। और प्रभु इस हम यह रकम से नाम मन दे हैं, ठीक है? प्रभु हमनी के बुझे के लगिन और समझे के लगिन सहायता करू कि प्रभु कितना महान परमेश्वर है के जे का रकम से मंडली के प्रभु बना लाग और प्रभु मंडली में का रकम से अद्भुत रीति से नाम दे है, अद्भुत रीति से इस सब नाम मन दे है, इस सब जोनटा गिफ्ट मन मनुष्य के दे है और प्रभु अद्भुत रीति से मंडली के यह रकम से चला थे। तो मोर प्रिय मन, मंडली में विश्वासी हैं और विशेष करके प्राचीन मान हैं, नहीं जानो? तो वर्तमान मंडली में आगे हमने देख ली माने भविष्यवक्ता और अपोस्टेल नाइखेन। ओमान इपिसिया 2 अध्याय के 20 पद स्पष्ट करा थे, ओमान मंडली के फाउंडेशन में है। तो ई सब बात के बुझे के लगिन परमेश्वर हमनी के सहायता करू। लेकिन ई कथा के हमनी बुझबोई और समझ के लगिन हमनी चेष्टा करबई। एक्चुअली हमनी बा মই के पॉइंट आउट नहीं करा थी, ठीक है। ई कथाटा के याद रखबा। মই पवित्र शास्त्र परमेश्वर के वचन में जोनटा आहे ऊ कथाटा के है क्लियर करा थी और बोले खोजा थी। तो एखन মই इटा बोले खोजा थी, मंडली में प्रेसिडेंट नहीं खे, ठीक है। मंडली में का नहीं खे? प्रेसिडेंट नहीं खे। पूरा बाइबल आदि पुस्तक से लेके प्रकाशित वाक्य तक पढ़ले से भी प्रेसिडेंट नहीं पाबा, ठीक है। मंडली में प्रेसिडेंट नहीं पाबा। प्रथम नंबर, पुराने नियम में मंडली नहीं खे। मैं बोल दिलो, क्षमा करबा, पुराना नियम में मंडली नहीं खे, ठीक है। कलीसिया जोनटा चर्च उटा नहीं खे। नया नियम के बात बोलो थी मैं। तो हुआ प्रेसिडेंट नहीं खे, मंडली में प्रेसिडेंट नहीं खे और मंडली में सेक्रेटरी नहीं खे। लेकिन आज परमेश्वर के कलीसिया के, परमेश्वर के मंडली के मनुष्यमान प्रभु के वचन के आधार में है चलाए लगे और हमनी चले के लगिन चेष्टा और कष्टो भी करे लगे जौनटा वचन के वचन बोलो थे। लेकिन आज मंडली मन सेक्रेटरी बनाए ना, प्रेसिडेंट बनाए ना और चले ना। लेकिन मंडली में सेक्रेटरी नहीं खे और प्रेसिडेंट भी नहीं खे। ई कथाटा के हमनी याद रखे के लगे और कोशिश करे के लगे कि हमनी मंडली में कोनो सेक्रेटरी नहीं लगी और कोनो प्रेसिडेंट नहीं लगी। मंडली में का लगी? पास्टर लगी, परचीन लगी, नहीं जानो, शिक्षक उपदेशक लगी, इवांजलिस्ट लगी, हैं, रक्षक जेके पास्टर बोला थी वो लगी, हैं, विश्वासी लगी और प्रभु के वचन के आधार में मंडली चल के जाइक लगे। लेकिन यहाँ कोनो सेक्रेटरी और प्रेसिडेंट नहीं के। एखन तोहनी बोलबा कि अरे भाई, तो का बोलो थीस, हमनी कितना आगे से, एकदम कई सौ साल से हमनी माने सेक्रेटरी प्रेसिडेंट होई के आ ही और मोई भी मंडली कर प्रेसिडेंट है कि सेक्रेटरी है कि तो बोला थी मंडली में नहीं के। यस, मंडली में नहीं के तो सेक्रेटरी होइक परिसला और मंडली के प्रेसिडेंट भी होइक परिसला। लेकिन प्रभु के कलिसिया में कोनो प्रेसिडेंट नहीं खे और कोनो सेक्रेटरी नहीं खे। ओके, परमेश्वर हमनी के सहायता करू। लेकिन केव यदि सेक्रेटरी प्रेसिडेंट करो then, मोके उकार से कोनो लेना देना नहीं खे, मोर मतलब नहीं खे उके उंगली लगिन। लेकिन मोर कथा इटा मैं क्लियर करा थी कि मंडली में नहीं खे, वचन के आधार में उठा नहीं लगे, उठा है मैं बोलो थी। ओके, का लगिन बोलले से मैं जहाँ से बिलोंग करो ना, जहाँ से मैं आ हो या जहाँ मैं एखन वर्तमान में आ हो, वो सारा जगह में बहुत सारा मंडली मन है। बहुत सारा मंडली में सेक्रेटरी है, प्रेसिडेंट है और का मन ढेर है। दूसरा नंबर कथा, रेवारेंड जोनटा शब्द, रेवारेंड शब्द यदि किंग जेम्स वर्जन में यदि हमने पढ़बोई तो भजन संहिता 111 के 9 पद स्पष्ट बोलो थे और वहाँ एक बार इस शब्दटा आ है। तो यहाँ लिखा है, গীতমালা 111 নম্বৰৰ 9 পদত লিখা আছে, তেওঁ নিজ প্ৰজাবিলাকলৈ মুক্তি পঠাই দিলে, তেওঁ অনন্ত কালৰ নিমিত্তে নিজ নিয়মটো স্থিৰ কৰিলে, তেওঁৰ নাম পবিত্ৰ আৰু ভয়ানক। তেওঁৰ নাম পবিত্ৰ আৰু ভয়ানক। तो इटा रेबारेंड के बोलत है, वो रेबारेंड के जे पवित्र है और उकर नाम भयानक है के। तो एखान वर्तमान के काल में जितना रेबारेंड मन अहेन, का वो भयानक अहेन? वो सब का वो मन पवित्र अहेन? इकर मतलब মই ई कथाटाके काहे खोजाथी, मोर प्रिय मन, हमनी बुझेक लगी। प्रथम नंबर, हिया जोनटा रेबारेंड शब्दटा आसामिस बाइबल में हिया देवाल नहीं खे आरो ढेर पद मान है, डिट्रोनोमी जोनटा व्यवस्था विवरण, द्वितीय विवरण বা लेव्य पुस्तक, কিছু কিছু जगह में हमनी रेबारेंड शब्दटा पाइला। लेकिन हुआ बेलेग बेलेग ट्रांसलेशन है और ट्रांसलेशन में ऐसा लिखाला है, वशम, वंडरफुल, एह रकम लिखाला। जैसन कि यहाँ आसामिस में लिखाला है भयानक, তেওঁৰ নাম পবিত্ৰ আৰু ভয়ানক। वह रकम इंग्लिश में वसम लिखाला है, वंडरफुल लिखाला है, वो रेबारेंड शब्द कर जगह में। लेकिन रेबारेंड एक्चुअली ई नामटा रेफर करा थे केकर में? प्रभु परमेश्वर पिता के रह के। ई नामटा केव लेख नुआरे। तो मंडली में ई कथा टकी भी हमने गम पाइक लगे, कोनो रेवरेंड बोले में क्यों नहीं खेन। ठीक है, रेवरेंड बोले लगिन यहाँ एखन क्यों नहीं खेन। रेवरेंड एके जोन है के उटा परमेश्वर के टाइटल है के बोलने से वो है हुई, बुझ पाओ था? उटा परमेश्वर के टाइटल है के, परमेश्वर के टाइटल है के बोलने से वो हो जाई। बहुत सुंदर से लिखा है इंग्लिश में। मोठिन एखान वर्तमान इंग्लिश बाइबल में नहीं, इंग्लिश बाइबल नहीं के आसामीस में है, तो भी पढ़बा। केजेबी जेके कहिला, किंग जेम्स वर्जन, हाँ, वहाँ लिखा है, his name reverend बोल के लिखा है। तो वर्तमान हमनी गम पाइक लगे, हमनी है कि प्रभु के दास, गॉड सर्वेंट। ओके, অলপ আরো ভাল से बोलो मोले, गुलाम, गुलाम यीशु मसीह के, half brother of Lord Jesus Christ। यहूदा जखन गम पाला कि यीशु मसीह बड़ो दादा हर रहे नो, यहूदा जखन गम पालक सेखानु लिखा थे, मोर दादा बोल के नहीं लिखलकू। यहूदा के पत्र जखन पढ़बा तो हुआ, हाँ, मोर दादा बोल के नहीं लिखे। वो का लिखे? का लिखे? My Lord, my master, मोर मालिक, मोर प्रभु बोल के लिखा थे। तो हमनी के इस संसार में प्रभु के नाम के लेके हमनी के चले नहीं खे। तो एखन तोहनी बोलबा कि अरे, हमनी कर मंडली मीठा आगे से आहे, हमनी राय खी, तो का लगे निशान प्रचार कराथिस, तो का लगे निशान बोलथिस बोल के मोके बोले परोला। तोहनी मोके गाली देवा, बोला, कोनो भी करा, लेकिन सच्चाई इटा है कि मोर प्रियमान, रेवरेंड जोनटा नाम ओटा केवल परमेश्वर के है प्रेफर करा थे, केवल परमेश्वर के। इटा नाम हमनी लेक नवारे। कोनो दिन पौलुस बोललाक मोर रेवरेंड हेको बोल के? पासोनी पोल कोन दिन बोललाक मोर रेवरेंड हेको बोल के? पतरास पीटर कोनो दिन बोललाक मोर रेवरेंड हेको बोल के? और कितना प्रभु के दास मान रहेन, कोनो जगह बोलेन मोर रेवरेंड हेको बोल के? याद रखबा, हमनी प्रभु के दास है की God servant, servant of the Lord, माने गुलाम है कि हमनी प्रभु के। बस प्रभु के मनुष्य मन प्रभु के दास मन के सम्मान करे ना, that's all sufficient, काफिया है। इतना टा सम्मान हमनी कर लगिन काफिया है, लेकिन प्रभु के नाम के हमनी लगाई के हमनी चलेकटा, that is very bad. এটা ভাল নাই লাগে। तो केखन केखन बहुत ভাল लगी। उदाहरण स्वरूप में का लगिन बोलले से रेवरेंड बहुत डांगोर नाम है के नो, बहुत डांगोर नाम उठा परमेश्वर के लगिन है के, हमोर लगिन नहीं लगे। लेकिन इस संसार में जो मोई रेवरेंड पीटर आवा थे बोले बहुत ভাল लगे, फूल जाए कोई। बी केयरफुल माई मोर प्रियमान। प्रभु परमेश्वर के महिमा देख लगे, उकेर महिमा के हमनी केखन लेक नहीं लगे। और प्रभु के नाम में किसुमान मनुष्य मोर ई मंडली, मोर ऊ मंडली बोल के प्रभु के महिमा के खुद लेवत हैं। प्रभु हमनी के सहायता करू कर, मदद करू, हमनी प्रभु के वचन के आधार में चले लगिन, प्रभु के वचन के आधार में खड़ा होइक लगिन। हमनी कौन मंडली से आवत थी उटा मतलब नहीं खे, लेकिन प्रभु के नाम में हमनी रहे लगे और प्रभु के लगिन हमनी जिए लगे। प्रभु हमनी के सहायता और मदद करू और आने वाला दिनों में प्रभु के इच्छा हुई तो हमनी फिर से मिलबोई। तब तक के लगिन रावरे मन के जय मसीह की और जोहार।